राम राम बे, सबनै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे न, सारे सुणन आले न, सारे बाहण भाई न, सबनै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर बे हंसी मजाक कर लिया थोड़ा, अर भाई सब हंसते मुस्कुराते रहो और भगवान सबके घरां में सुख शांति बनाए रखे, भगवान ते प्रार्थना करा। तो एक बै एक लुगाई काणी थी, काणी थी तो एक छोरा आया सीत लेण। उन्नै बोल्या, बोल्या, "ए ताई काणी," बोल्या, "सीत घाल लिए।" उसकै उठ्या छो, काणा नै काणा कह दे तो छो तो उठेगा। उन्नै जूती मारी उसकै फेंक के, बोल्या, "आ जा, सीत सीत के तन्नै गेल्यां टिंडी की भी घाल के दूंगी।" वो तो भाज गया खाली डोलू लेके। बोल्या, हेलमेट अर पत्नी दोनों का एक स्वभाव है, सिर पर बिठा कर रखो तो जान बची रहेगी। ठीक है भाई। बोला, चूहे का सेहरा सुहाना लगता है, वो एक है नी गाना, चूहिया का तो दिल दीवाना लगता है, पल भर में ऐसे कुतरते हैं कपड़े, अब तो हर कपड़ा पुराना लगता है। सारे कपड़े नाश कर दिया उनने। सात रंगों से बने कपड़ों का संगम, ये काट देते हैं कपड़ों का, अब तो तकिया बनाना पड़ता है। कटे पाछे तो तकिया ही बनेगा। बोल्या, औरतां नै भले ही स्वर्ग में जगह मिल जा, पर बोल्या, उड़ै तै भी न्यू झांक के देखेंगी, अक कदे मेरा पति किसे राक्षसनी की गेल्यां बैठा हो। अरे, ब्याह होए पाछे फेरे फेरे हो लिए, तो बोल्या दूल्हा पंडित जी नै, बोल्या, "जी, अपनी फीस ले लो।" उन्नै बोल्या, "भाई, तेरी दुल्हन है जितनी खूबसूरत है ना, उसे हिसाब तै तू मन्नै फीस दे दे।" मुंह ढक्या कर दे पहले। उसने भाई 10 रुपये दे दिए। 10 रुपये दे के वो चालण लग गया जिसा, तो मान लिया हवा आई जोर की और उसका मुंह उघड़ गया और वा पंडित ने देख ली। नै बोल्या, "ओ भाई, अपने बचते रुपये उल्टे ले जा।" पाकिस्तान में बोल्या टीचर बच्चां नै कहण लगे, बोल्या, "तन्नै पता है हमारे पूर्वज," बोल्या, "बंदर थे।" तो लड़का बोल्या, "मास्टर जी, आपके पूर्वज होंगे बंदर, म्हारे तो उग्रवादी थे।" सही कहा, पाकिस्तान में उग्रवादी तो है। एक बार पति दोस्तां की गेल्यां बैठा और दारू पीण लाग रहा, दारू पीण लाग रहा तो भाई पत्नी का फोन चल्या गया। पत्नी का फोन चल्या गया तो बोल्या, बोल्या, "आऊँ आधा घंटा तै, आड़ै दोस्तां में बैठा हूँ।" तो उसके दोस्त बोले, बोल्या, "अरे तन्नै कुछ नहीं कहवै के तेरे घर आली?" बोल्या, "कहवै क्यों नहीं भाई, या तो मन्नै तो बहुत कुछ सुनावै है।" अक बोल्या, "के कह है?" अक बोल्या, "न्यू कहवैगी, सत्यानाश हो उनका, कीड़े पड़े उनके, जो इन्हें दारू प्या प्या के बिगाड़न लाग रहे।" वो एक दूसरे का मुंह नै देखते रह गए। बोल्या, सामने आले के मकान में तै एक औरत हाथ हिलावै थी, अर भाई बोल्या, मन्नै भी हाथ हिला दिया। पाछे तै बोल्या, भाई पत्नी नै आके यूं मारा जोर का मुक्का। बोल्या, "तेरे कानी हाथ कोनी हिला रही, वो अपनी खिड़की का शीशा साफ करे है, कमबख्त।" एक बै एक की लुगाई का नाम भाई दुखदेई था, अर वा नाम नाम के वा थी भी दुख देण आली। तो भाई वा रोज उसनै पीटदी बेचारे नै, गाल काढदी, अर घणा दुखी हो लिया। अर जो और भी बाहर आगे का आंदा जांदा ना, वा मोगरा ठा के पाछे भाज्या करदी। बाहर भाई इसी करता भाई, उड़ै तो लोगां नै रास्ता ही बदल दिया कि भाई वा दुखदेई तो आगे पावेगी। तो आदमी दुखी होंदा अर भाई घर छोड़ के लिकड़ गया। एक सेठ कै जाके ना यार भाई अपना नौकरी कर ली जी सीधी, उन्नै बचा खुचा दे देंदा खाणा। तो वा दुखदेई भी के करदी, उसकी खाट कै मारण मंडगी, उसका तो उठा कुचली ही, कुचल की ही, तो भाई खाट कै मारदे मारदे खाट भी कितनी खोटो, खाट टूट गई। एक दिन वा जोर की पटक के मारी, तो उसके पौवा के तले एक हांडी दब रही थी, और हांडी में एक भूत था। किसे भाई स्याणे नै बांध के अर गाड राख्या था। अर बाहर भाई मकान दा, इन्नै बेरा कोनी था, बना लिया भाई भूत लिकड़ के भाज्या को हो, मसां ए जान बच्या, रोज पीटै मन्नै। तो उड़ै उस धोरै पहुंच गया, बोल्या, अरे भाई, तू तो जान छुटा के आ गया। अर बोल्या, वा दुख दे रोज मेरी क्लास लेंदी। बोल्या, के करूं भाई, आ गया दुखी होंदा। फेर बोल्या, इब बाणिया? बोल्या, बाणिया कुछ नी भाई, बच्या खुची रोटी दे दे है, आच्छी माड़ी सुणाए जा ले, उसतै तो कम ए सुणा, बोल्या, पड़्या हूँ। बोल्या, अच्छा तो तू न्यू कर, मैं इसकै छोरै में बड़ूंगा। अर किसे कै लिकड़ा नी लिकड़ूं, जो मन्नै लिकाड़ सकै था ना, वो तो मर लिया ही। बोल्या, ठीक सै। अर बोल्या, जब सब हार हुर लें, जब कह दिए थोड़ा बहुत मैं भी जाणूं मंत्र संतर। बोल्या, ठीक सै। तो भाई वो लाग गया, उसमें बड़ गया, बड़ गया तो भाई बाणिये नै तो होगी चिंता, भाई किते स्याणे ओझे सब कुछ बुला बुला के देख ले क्यां लिकड़ै। वो भाई देखा अपणा बाट। वो बोल्या, बोल्या, लाला जी, थोड़ा बहुत तो, बोल्या, मैं भी जाणू हूँ मंत्र संतर भूत काढणा। अच्छा, हाँ। बोल्या, भाई तू काढ दे, तो मैं तो मुँह मांग्या इनाम दूंगा। तो भाई उसकै कमरे में गया, कमरे में उसनै के बेचारे नै बोलणा आवै, न्यू अला बला र टला र कुछ कुछ अपणा अड़ब सड़ब बोले गया, किसे की समझ में, किसे की नहीं, मन मन में करे गया, होठां नै बजाए गया। तो भाई लिकड़ गया, लिकड़ गया तो वो बोल्या, उसती जाण दे। बोल्या, इब मैं जाऊंगा राजा कै, अर उस्से कै लड़के में पहल्यां था, अर इब उस्से में बड़ूंगा। अर बोल्या, तू ना आ जाइए, नहीं तेरी नाड़ तोड़ दूंगा। वो तो भाई डर गया, बोल्या, अरे मैं क्यां नै आऊंगा, भोले आदमी। वो बाणिया हो गया राजी, बोल्या, भाई के मांगेगा? बोल्या, मेरी तो नौकरी बता। तो बाणिये नै भाई वो मुनीम रख लिया। अच्छा बढ़िया खाणा देंदा भाई, तनखा भी देंदा है। तो वो राजन कै लड़के में बड़ गया जाके, उन तो बड़ना ही था। तो भाई राजन तो बुलाए, पहले सब बुलाए, कोई भाई दूर दूर तै आए, भाई किसे पै ना लिकड़ै। इब राजन हो री चिंता, एक के छोरा अर उस्से में भूत बड़े बैठे। और राजा की अर बाणिये एक दिन हेट सेट होगी। तो वह भाई बोल्या, और राजा बोल्या, म्हारी गेल तो न्यू र न्यू कहाणी बण रही, के करां? तो न्यू बोल्या, बोल्या, एक मेरा है मुनीम, अर बोल्या, वो भी जाणै थोड़ा बहुत जादू टोणा। बोल्या, देख ले, उसतै काम चालै तो। ठीक सै। उसनै भाई अपणे मंत्री संतरी खंदा दिए, वो ले आए। ये बोल्या, भाई डरदा डरदा तो जा अक तेरी तो नाड़ तोड़ेगा। तो भाई उन्नै हिम्मत सी करी, बाल खिंडा लिए, लत्ते पाड़ लिए, हाथ में एक जूत ठा लिया। तो बोल्या, उसकै कमरे में बड़ गया। और कमरे में बड़ गया, न्यू बोल्या, अरे मंत्री ती पहले कही थी ना, तू ना आइए, तेरी नाड़ तोड़ दूंगा। न्यू बोल्या, अरे मैं क्यां नै आऊं था, मेरे पाछै तो दुख देई लाग रही है। बोल्या, देख मेरा क्या हाल कर दिया। भाई दुख देई का नाम सुणते भूत तो भाज लिया उड़ै लिकड़ गया। अरे तो भाई बाणिये का छोरा हो गया सही, बाणिये नै भी उस राजा का लड़का हो गया सही, उसनै भी उसतै इनाम दे भाई, मौज तै रहण लग गया। इब वा दुख देई घणी दुखी थी एकली। तो वा भाई उन्नै टोंदी टोंदी उड़ै पहुंच गई। तो न्यू बोली, देखे, मैं तो सुधर गई, इब मैं दुख देई कोनी रही, तो मैं सुख देई हो रही। बोल्या, चाल अपणे घरां चालांगे। डर तो था, पर वा वाकई में सुधर गई थी। इतने दिन में तो सुधरे जा रहे, एकली दुखी हो ली थी। अर जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। अर भाई सुणियो, पसंद आ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो भाई।